Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. म्हाका एक तुमकां सांगू दिसता जेन्ना बीजेपी गोंयांत आयली तेन्ना आमचो श्रीपाद भाऊ एक फियट घेवन भोंवतालो तेन्ना बीजेपी म्हळ्यार कोणूच करना जालें तेका कोणूच लेखनासलें. आज आम आदमी पार्टीचे तरी लिडर एज्युकेटेड लिडर आज हे मार्गदर्शन करतात पण त्या टायमार बीजेपी कोणूच हे करनासलो धांवडोन घालताले. पण आज आम आदमी लोकांनी मानून घेतले आसा. एक पीपल्स मूवमेंट जो गोवा के अंदर आम आदमी पार्टी चला रही है, जिस तरह से गोवंस को पिछले इलेक्शन में जीत किया गया, कांग्रेस पार्टी के 13 MLA पार्टी छोड़ के बीजेपी में चले गए. आज एक लोकल गोवन एक नॉर्मल फैमिली चलानी बड़ी मुश्किल हो गई. आणि आम्ही एक पंचायती थ्रू एक रेजोल्यूशन पुटअप केल्ले आहा की जी वयर हेल्थाची जागा आसा ते जागेन आमकां एक मिनी हॉस्पिटल दोतोरान बांदून दिवचें. आनी दोतोरान आमकां सांगलां की ते हॉस्पिटल बेगींतल्या बेगीन म्हणजे विथ कोलॅबरेशन ऑफ वेदांता ते हॉस्पिटल बेगींतल्या बेगीन जातलें म्हणून. डेव्हलपमेंटाच्या बाबतीत किंवा आता न्यूली आमची लायब्ररी स्टार्ट आहा संततगराम कल्चरल एसोसिएशन लायब्ररी ही आम्ही त्याकडे मागणी केली की गावांना एक 2 लायब्ररी आसच्यो म्हणून आणि ती मागणी आमची तेंच्यांनी पूर्ण केल्ली आसा. जी आमची गांवची शेती जावपाक जाय म्हणून खरें जे बांद आतां ते करता पळय ते बांद लायफ टायम उरतले. This COVID scenario was a very trying time for everybody. It's not only industry, local people, government, everybody at a trying time. But it brought all of us together. Pandemic has sort of put a break and also has taught industry how to operate, So usually industry was always after achieving some goals and all. And this life-threatening situation of pandemic has made industry realize that they are also a part of a society. Government, public and industries have to coexist. They have to cooperate each other. If industries don't get support from the government and from the public, they can't carry on their business.